कार्टून्स। हम सब के पता बा, हर साल के तरह ई साल भी दिवाली त्योहार के अवसर पर रंगोली कंपटीशन हुई। सबे बच्चा पार्टिसिपेट करीहन। खोलो, तू भी ले रहल बाड़ा ना हिस्सा, बड़ा मजा आई। हाँ, और पिंकी हम तो ले रहल बानी कंपटीशन में हिस्सा। गोलू और पिंकी एक दूसरा के हाई फाई देलस। ई तरह गोलू और पिंकी के साथे साथे क्लास के काफी स्टूडेंट कंपटीशन में पार्टिसिपेट कैलस। पिंकी दिया के डिजाइन में प्यारा सा रंगोली बनवलस। अलग अलग तरह के रंगीन रंगोली से पिंकी बहुत ही ज्यादा सुंदर रंगोली सजवलस। गोलू भी अपना हिसाब से रंगोली बना ही देहलस। टीचर सब स्टूडेंट्स के रंगोली देखलन और रिजल्ट बतवलन। दिवाली त्योहार ध्यान में रखकर बढ़िया रंगोली डिजाइन देखे के मिलल और विनर बा पिंकी। कांग्रेचुलेशन पिंकी। पिंकी खातिर सब बच्चा सब ताली बजवलस। टीचर पिंकी के सर्टिफिकेट और ट्रॉफी देहलस और हैंड शेक कैलन। तहारी बढ़िया वाला दिया के डिजाइन देख के टहकाई बख्शीश मिलल बा। बहुत बढ़िया पिंकी। थैंक यू सो मच मैम। पिंकी जीते पर खुश भइल। ओकरा आखिरकार रंगोली कंपटीशन में फर्स्ट प्राइज जे मिलल। लेकिन गोलू बड़ा नाराज हो गईल। पिंकी त चीटिंग कैले बाड़ी, हमेशा अपन सुपर पावर यूज करेली और चीज ओकरा खातिर आसान हो जावेली। ई बार भी उहे कैलस, एही खातिर त जीत गईली। बाकी ई त गलत बना। गोलू, ई देखा हमार ट्रॉफी। मम्मी खातिर दिवाली के सरप्राइज बा। हम त बहुत खुश बानी। बाकी तारा के का हो गए? इतना मुंह फुला के काहे बैठ गइल बाड़ा? बिना बात कैले गोलू आगे बढ़ गई। पिंकी गोलू के पीछे पीछे दौड़े लगली। अरे गोलू, रुका ना, का बात हो गई? पिंकी, हम जानत बानी तू चीटिंग करके जीतले बाड़ू। गोलू, हम कोनो चीटिंग नहीं के कैनी। का बोल रहल बाड़ा? हम जानत बानी सुपर पावर से तू रंगोली बनवली और जीत भी गईलू। कोनो पावर यूज नहीं के कैनी। स्कूल में चीटिंग काहे करब? हमके रंगोली बनावल अच्छा लागेला। एही खातिर हम पूरा लगन से रंगोली बनवली और हमार प्राइज भी निकल के आए। एमे हम कोनो सुपर पावर यूज नहीं के कैनी। ना, तू झूठ बोलत बाड़ू। हमरा से बात मत करा। और गोलू पिंकी के सामने से निकल गईलस। गोलू के बात से पिंकी बहुत नाराज हो गईली। ओकरा बहुत बुरा लागल। घर आके पिंकी मम्मी के ट्रॉफी दिखवले। मम्मी खुश होके पिंकी के गाल पर किस कैले। ओहो, कांग्रेचुलेशन पिंकी बेटा, आई एम प्राउड ऑफ यू। लेकिन पिंकी के फिर से गोलू के बाद दिमाग पर आ गई और गोलू के बारे में सोचे लगली और अचानक ओकर चेहरा उतर गई और वो नाराज हो गईली। रंगोली कंपटीशन जीते खातिर हम भला सुपर पावर काहे यूज करब? गोलू, तू भी का सोचेला हमारे बारे में? अरे चला, अभी त दिवाली खातिर चकली और सेब और चूड़ा भी त बनावे के बा। पिंकी मम्मी के साथे चकली बनावे में मदद करे लागल। मम्मी, हमके बतावा, दिवाली में चकली काहे बनावेली और सेव भी और चूड़ा भी तो बनावेली? खाली दिवाली पर ही काहे बनावल जाला? अरे रुका रुका, सब बतावे नी। पिंकी बच्चा पहले खाली त्योहार पर मिठाई और ई तरह के चटपटा चीज बनावल जाला, वरना तो सिर्फ सूखा रोटी और चटनी खात रहलन। त्योहार मनावे के ई तरीका रहे कि ढेर सारा मिठाई बनावल जाए। सेव, चकली, चूड़ा बना के सब में बांट के खायल जाए। बाकी आजकल ई सब ना होखेला। आजकल तो हर दिन मिठाई और सेव बनत रहेला। कुछो नया बात ना रह गई। लेकिन त्योहार बा, ई खातिर ई सेव बनावल जाला।
और हमार पिंकी के भी तो बहुत पसंद आई। मम्मी, हम भी गोलू के साथ बैठकर दिवाली त्योहार मनाई, बड़ा मजा आई। पिंकी के लागल कि अब गोलू के नाराजगी दूर हो गई होखी और गोलू इस सब बात के भूल भी गई होई। ई खातिर पिंकी दौड़ के घर से बाहर आईली। ओ गोलू के आंगन में इंतजार करे लागल। गोलू अपन घर से बाहर निकलस। वो पिंकी के देखलस भी। बाकी अनजान बन के गोलू वापस घर के अंदर चल गई। पिंकी आवाज देली, गोलू सुनो, मम्मी लड्डू बनावले बाड़ी। गोलू के वापस जात देखत पिंकी नाराज हो गईली और वापस घर लौट आईली। ए तरह से दिन बीतत गईल। दिवाली के त्योहार नजदीक आ गईल। यही तरह से एक दिन गोलू अपन घर के बाहर कैंडल और लाइट सजावे खातिर बाहर आईल। अपन पापा के मदद करे लागल। तबे वो पिंकी के घर पर देखे लागल। पिंकी मम्मी के मदद कैली। गोलू देखा, हम भी अच्छा लाइट लगवले बानी। ई साल था हमार गली और भी चमक रहल बा। ई बार भी गोलू पिंकी के बात के अनसुना कर देलस। मम्मी ई बात के नोटिस कैली। मम्मी ओकरा से पूछली, बेटा पिंकी, गोलू से कौनो नाराजगी हो गईल बा का? ऐसा लग तो रहल बा। अरे ना मम्मी, ओ शायद हमार बात ही ना सुनले होखी। पिंकी मम्मी के नइखे बतवली। देखत देखत दिवाली के दिन भी आ गईल। मम्मी पिंकी खातिर प्यारा ड्रेस भी खरीद ली। पिंकी बिल्कुल कौनो परी के तरह लग रहल बाड़ी। घर आंगन काफी अच्छा तरह से सजावल गईल बा। हर तरफ रोशनी ही रोशनी रहे। बाकी गोलू बा जौन अपना धुन में ही पटाखा खेल रहल बा। पिंकी गोलू के पास गई और ओकरा के मनावे के कोशिश कैली। भूल भी जाना, इतना काहे नाराज बाड़ा? हम नहीं के कईने रोनी चीटिंग। ओ बात काफी पुराना हो गईल बा। चला ना मिलके दिवाली मनावल जाई। ना पिंकी, तू तोहार घर पर पटाखा जलाबा। हम हमार घर पर पटाखा जलाइब। हमके ना खेले के बाद तहार साथे। गोलू फिर से बना कर देले बा और वापस घर लौट गई और अकेला ही पटाखे जलावे लागल। पिंकी के नजर गोलू पर पड़ल। गोलू फुलझड़ी समझ के पटाखा अपन हाथ में ले बा। फुलझड़ी समझ के गोलू पटाखा हाथ में ही जलावे वाला रहे। तबे अचानक पिंकी अपना सुपर पावर यूज कैली और गोलू के हाथ जले से बचवली और पटाखा गोलू के हाथ से छीनकर दूर फेंक देली। वो धड़ाम करके फटल। गोलू डर गईल और ओकरा बहुत अच्छा लागल कि पिंकी ओकरा मदद कैली। गोलू के आँख भर आयल। थैंक यू सो मच पिंकी, तू हमार मदद कैलू। आई एम सॉरी। हमके तहरा पर यूं ही शक ना करे के चाहत रहे। हमके तहरा पर भरोसा करे के चाहत रहे। आखिरकार हमने दोस्त बानी। कौनो बात नहीं गोलू, बाकी तू हमसे ऐसे ही नाराज मत रह। आवा पिंकी, एक साथे पटाखा, फुलझड़ी, चकली जलावल जाई। बड़ा मजा आई। इस तरह से गोलू के नाराजगी भी दूर हो गई और पिंकी गोलू के साथ पटाखा जलाकर दिवाली के मजा लेवे लागल। बाद में पिंकी गोलू के ढेर सारा मिठाई भी खिलवली और साथे साथे चकली, सेब, चूड़ा भी प्लेट में सजा के देली। गोलू अपना मुंह में लड्डू भर के कहलस, थैंक यू सो मच पिंकी एंड हैप्पी दिवाली। तभी पिंकी तेजी से गोलू के प्लेट में लड्डू रखली। गोलू प्लेट में देखलस, पिंकी सुपर पावर। पिंकी गोलू के देखली और आंख मड़ली। Funny Toons।